अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मां आहियां शुएब अली उमरानी ऐं तव्हां ॾिसी रहिया आहियो BR टाइम न्यूज़। सभ खां पहिरियां शामिल कंदासीं हीअ रिपोर्ट। वज़ीर आज़म इमरान ख़ान चयो आहे त PTI में मोटरसाइकिल ते अचण वारा लैंड क्रूज़र जो ख़्यालु दिलि मां कढी छॾनि। इंसाफ़ जे नाले ते ठहण वारी पार्टी कंहिंखे बि नारो ॾियण जो सोचे बि नथी सघे। एहतिसाब जो अमल जारी रहंदो, हुकूमत वञे त भले वञे। सिंध में कोरोना केसिस वधण खां पोइ सूबाई हुकूमत जो वधीक सख़्ती करण जो ऐलान। बाज़ारूं 8 बजे जी बजाए हाणे 6 वॻे बंदि थी वेंदियूं। होटलुनि ऐं जे अंदरि ॿाहिरि ऐं अंदरि खाइण जी इजाज़त न हूंदी। सिनेमाऊं, मज़ारूं, शादी हाल ऐं पार्लर बंदि रहंदा। स्कूल ऐं कॉलेज वधीक 2 हफ़्ता न खोलंदा। शिकारपुर में कचे जे इलाइक़े में पुलिस धाड़ेलनि में मुक़ाबिलो। धाड़ेलनि जो पुलिस जे बख्तरबंद गाॾीअ ते राकेट जो हमिलो। 3 पुलिस एहलकार शहीद, 6 ज़ख़्मी। फ़लस्तीन साइज़ार यकजहतीअ जे लाइ कराचीअ में जमायत इस्लामीअ जो फ़लस्तीन मार्च। जमायत इस्लामीअ जे अमीर सिराज लाको चयो त क़रारदादनि सां फ़लस्तीन ऐं कश्मीर आज़ादु न थींदो। हमास जे सरबराह इस्माइल बनिया वीडियो लिंक में चयो आहे त उमेद आहे त पाकिस्तान हुकूमती सतह ते मसइले फ़लस्तीन खे अॻिते वधाईंदो रहंदो। मोरो शहर जे रमज़ान चांडियो कॉलोनीअ में घर जे 5 भातियुनि खे नशो मिलियल बोतल प्यारे औरत मासूम ॿारड़नि समेत निकिरी वई। अहिड़ो इतला मिलण ते मोरो पुलिस पहुची बेहोश थियलनि खे तालका मोरो इस्पताल आंदो, जिते डॉक्टरनि पारां होश में आंदो वियो। जिते हुननि ॿुधायो त राति देरि सां घर में असां बोतल पीती ऐं बेहोश थी वियासीं। हाणे होश में आया आहियूं। हुननि चयो त असांखे समीना ज़ाल इम्तियाज़ लाशारीअ नशो ॾिनो आहे ऐं मासूम ॿारड़नि खे पाण सां गॾु खणी निकिरी वई आहे। बेहोश थियलनि में माशूक लाशारी, इम्तियाज़ लाशारी, फ़कीर मोहम्मद, सनाउल्ला ऐं अज़ीज़ा लाशारी शामिल। पाकिस्तान पीपल्स पार्टी शहीद भुट्टो पारां इसराइल पारां फ़लस्तीनी ते ज़ुल्म ऐं बहरिया टाउन इंतज़ामिया पारां सिंधी वसदियूं मिसमार करण ख़िलाफ़ पाकिस्तान पीपल्स पार्टी शहीद भुट्टो लेडीज़ विंग जी सदर फेरोज़ा लाशारी, डॉक्टर मंज़ूर जलबाणी, गाज़ी नजीब ऐं मुख़्तियार सिंधी, बाबर मुगेरी, इरशाद ख़ासकली ऐं ॿियनि जी अॻुवाणीअ में नवाब शाह प्रेस क्लब ॿाहिरां एहतजाज कयो वियो। जंहिं मौक़े ते मुज़ाहिरीन चयो त बहरिया टाउन इंतज़ामिया पारां धरती धणियुनि खां ॾाढ जी बुनियाद ते ज़मीन ख़रीद कई पई वञे ऐं इनकार कंदड़नि खे कूड़नि केसनि में फासायो पियो वञे, जंहिंजी असां सख़्त लफ़्ज़नि में मज़म्मत कयूं था। सिंधी अदबी संगत जे मरकज़ी सॾ ते बहरिया टाउन इंतज़ामिया ऐं मलक रियाज़ पारां सिंध जे क़दीम ॻोठनि खे ड्राइण ख़िलाफ़ सिंधी अदबी संगत शाख नवाब शाह पारां इमदाद, रिंद, सतार, सुंदर, बख्शल, बागी, मुनवर, सिराज, महबूब कादरी, जिस्कम अगवान, अली रज़ा ख़ासकली, ST अगवान, शाह नवाज़ कीरियो, रुस्तम शाह, SUP जे मुजीब माछी अगवाणीअ में रैली कढी वई, जेका नवाब शाह प्रेस क्लब ॿाहिरां एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। उन मौक़े ते मुज़ाहिरीन चयो त सिंध खे नओं इसराइल बणाइण जी कोशिशि थी रही आहे। हीअ मुकमल रिथाबंदी तहत ॿाहिरां आयल माण्हुनि खे आबाद करे सिंध जे असली वारसनि खे अक़लियत में तब्दील कयो पियो वञे, जंहिंजी असां सख़्त लफ़्ज़नि में मज़म्मत करियूं था। क़ाइदे अवाम इंजीनियरिंग यूनिवर्सिटीअ जे शागिर्दनि पारां फ़लस्तीन में इसराइल जे ज़ुल्म ख़िलाफ़ शागिर्दनि मोहम्मद नईम, मुदस्सिम, सलमान कीरियो, अमीर बंगवार, शाह ज़ेब आलमाणी ऐं ॿियनि जी अॻुवाणीअ में नवाब शाह प्रेस क्लब ॿाहिरां एहतजाजी मुज़ाहिरो कंदे चयो त इसराइल फ़लस्तीन जो क़त्लेआम करे ज़ुल्म करे रहियो आहे, जंहिंजी असां सख़्त लफ़्ज़नि में मज़म्मत कयूं था। हुननि अक़वाम मुतहिदा ऐं ॿियनि इंसानी हुक़ जे तंज़ीमुनि खां मुतालबो कयो त फ़लस्तीनी जे इसराइल जे ज़ुल्मनि खां बचायो वञे। शुएब अली उमराणीअ खे ॾींदा इजाज़त। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो BR टाइम न्यूज़।